राम राम जी सारया ने। हरियाणा दिवस 1 नवंबर 2025 की हार्दिक शुभकामना। और आज देवउठणी ग्यास भी है, आज तै साए शुरू हो रहे हैं, मुँह मीठे का भी ब्योंत है, तो इसकी भी शुभकामना। 1 नवंबर 1966, पंजाब तै न्यारा होके हरियाणा वर्तमान भारत के नक्शे पर उभर के स्यामी आया और उसके बाद तै नित नई ऊंचाई प्राप्त करता चला जा रहा है। कोई भी क्षेत्र है, चाहे वो खेल जगत की बात करें, चाहे वो उद्योग क्षेत्र की बात करें, कला और साहित्य के क्षेत्र में बात करें, हरियाणा पीछे नहीं रहा है। और हरियाणावासी, हरियाणा तै बाहर चाहे वो किते देश में किते भी बैठे हों और देश तै बाहर विदेश में भी किते हो बैठे हों, रहेगा वो अपनी इस मौज में। बहुत सारे बाहर के देशां में जो अपने हरियाणवी लोग बैठे हैं, वो इकट्ठे होके म्हारे जो अपने हरियाणा के बार त्योहार हैं, उन पर खूब सेलिब्रेट करें हैं और एक नेचुरल ब्रॉडकास्टर के रूप में हमारे कल्चर के वो काम आ रहे हैं और वहाँ पे उसकी जो है हरियाणवी की छटा बखेर रहे हैं। बड़ा अच्छा लगे है ये सब देख के। म्हारे कवियां ने बहुत सारा काम अपने इस कला और साहित्य क्षेत्र को आगे ब्रॉडकास्ट करने के लिए करया। पीछे एक वो सवाल पूछा था, छठ का हरियाणा में के महत्व है? तो यहाँ पंडित लक्ष्मीचंद जी ने एक वो कविता सेठ ताराचंद के किस्से में कि किसे सुभा के मात पिता और किसे सुभा के भाई, और किस रंग ढंग से करो गुजारा, या बूझे सै थारी ब्याही। तो इसमें एक कली में आवे है कि चैत तै लेके अगले चैत तक ये तीज त्योहार मनाणे, तीज सलोणा दशहरे ने मान्ने जा धी ध्याणे। होई ग्यास दिवाली के दिन गोबरधन रंग लाणे, अर फिर पोह माह में सकरात मना के बसंत के गुण गाणे। होली धुलंडी और सीली सातम और छठ ने देवी माई, इस रंग ढंग से करें गुजारा, या बूझे सै थारी ब्याही। तो यहाँ छठ का जिक्र करया है कि होली धुलंडी और सीली सातम और छठ ने देवी माई। जो कढ़ाई हो है, वो आठम की हो है, नौमी की हो है, कुछ कुछ जगह पे। कुछ लोग इस छठ ने कह दें कि या छठ जो अभी दिवाली के बाद गई है, जो हमारे पूर्वांचली भाई बंध मनावे, लेकिन ये वो चीज नहीं है। यहाँ पंडित जी ने होली धुलंडी और सीली सातम, फागण का जिक्र करया है कि वे उस समय पर जो छठ आवे है, उस छठ पर देवी माई मनाई जा है, वो कैसे मनाई जा है, कौन सा त्योहार है, इस पर थोड़ा सा प्रकाश डालें। और एक बार फिर आपके बीच में ये प्रश्न छोड़ के राम राम, सत श्री अकाल, हरियाणा दिवस की एक बार।